बरचर अक्कुन एका टाइम बरचा तो सने एंगा तरा खबर अंड़सतोर चिओर। हेलो, हेलो। लगे जय बराम। जय बराम। गाँव उल्टी के बहाने द्वारा भजन। गाँव उल्टी धर्म बहाने के द्वारा भजन। मेरे राम, मेरे रामायण ती मुरमा धरती चाला आयो प्रगट मांजा। मेरे रामायण ती मुरमा धरती चाला आयो प्रगट मांजा। एक रूपे नू, दिया रूपे नू, चाला आयो प्रगट मांजा। एक रूपे नू, दिया रूपे नू। सबसे पहले दिलीप उराँवस ई पद्दा तरती बरचका चर उल्टी पद्दा ती। जोर से ताली खड़काचा। और ज्यादा प्रशंसा मल नन्ते हुए गड़गड़ाहट से ताली मंजा केरा, इवंदा नू मंजा केरा। अक्कुन किरण बहन जो छोटा रूप नू और छोटे नू मयारी आ तंग्है वक्ता नू यो। इसन ई मंच नू इदिन विचार मना लगी कि छोटका ख़द्दारिन नमा गे सही और सही और सही और सही और सही बेहतर ला अगुवा और नेतृत्वकर्ता तैयार ननोर। ती मइया का थोड़ा सा तैयारी नंजका चर, अदी के बाद नू दिसंबर उराँवस तैयार रहोस। हेलो। इन्ना